तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, फिर से स्वागत है एक नवा ब्लॉग में संगवारी। आज हम जाथन हीराकुंड, आप मन देख सकत हो कि कार खड़े है, घर से निकल गए हम लोग। तो संगवारी हो, एदे कुछ रास्ता के क्लिप मोला बहुत ही अच्छा लागत रहिस रास्ता में, काबर कि हरा भरा पेड़ पौधा और फूफा तो वहाँ दे बैठे है आगे में और बुआ दीदी और मैं करके पीछे में और वहाँ पीछे में और दादी और दीदी बैठे रहिस। और मोला लगत रहिस जोर के भूख, त नाश्ता निकाल के मैं खाए बर स्टार्ट कर दे हूँ। और वापिस से यहाँ बड़े बड़े बिल्डिंग और ये कार वगैरह बहुत सुंदर लागत रहिस, बहुत अच्छा लागत रहिस मोला जगह ह। काबर कि मैं पहली बार गे रहें, एक बार और गे रहें बचपन में, लेकिन उतना याद नहीं आत रहिस, कुछ मजा नहीं है। और जो आगे में ट्रक वाला है, वो तो हमन पूरा अस कटवा ही दे हवय, मतलब कि एकदम से रास्ता भी नहीं मिलत रहिस, बगल में बस खड़े रहिस त ले दे करके वापिस से यहाँ पर ओवरटेक करिस हे भैया ह, त हमन पहुँचे हन आगे। और यहाँ से टोल कटत रहिस हे, यहाँ पर टोल कटिस त और पैसा दे हन। और ये देखो टोल के प्लेटफार्म बोले तो बहुत अच्छा दिखत रहिस हे यहाँ भी। और यहाँ के रास्ता फोर लाइन ये भी अच्छा लागत रहिस मोला। तो संगवारी हमन फाइनली पहुँच गए हवन ए दे। क्या बोला तूने? आप मन देख सकत हव कतका सुंदर एती सीन हवय। और एती नीचे म बिजली उत्पादन होथे जैसे लागत है, आप मन देख सकत हव। एती पूरा तार फार और लाइन वाइन और यहाँ ऑफिस हरे, इहू अंग ला आप मन देख सकत हव। और यहाँ कुछ अलगेच मजा है संगवारी हो हीराकुंड के बांध का, कि बहुत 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 बड़े है। अभी आगे बताहा आप मन अतना देखे लगभग अतना अच्छा है। और दीदी फूफा मन आगे पहुँच गिस तो संगवारी हो चलथन उनके पास। और संगवारी मन आप मन देख सकत हो यहाँ बजरंग बली के मूर्ति हर हे और यहाँ बढ़िया पानी वानी की सुविधा दे हवय। और कई ठे घर बने हे और सबसे अच्छा तो ये मोला लागत है कि काबर कि माझा म बने हे और ये मस्त मस्त फूल जो कि आप मन देख सकत हव, बहुत अच्छा गार्डन बना दे हवय। और ऊपर भी जाबो टापू ते आप मन ला भी बताबो संगवारी मन। अरे सुंदर से घर आप मन देख सकत हो और फूल मन भी कतका सुंदर दिखत हे, एहू मन ला आप मन देख सकत हो। ये फूल मन बहुत अच्छा दिखत हे। और ओती आगे जान नहीं देथे, काबर कि ओती खतरा हो सकत हे और गेट लगे हे तो ओती नहीं जा पाथन। तब तक अतना के आनंद लेवा संगवारी मन, आप मन देख सकत हो। और साथ में पूरा पहाड़ आप मन देख सकत ह, जो कि बहुत बड़े जंगल हरे। एकर ऊपर में और घर और टापू बने हे, उहाँ भी जाबो हमन। नीचे ह बहुत भी सुंदर है और नीचे ला देख के हमन सीधा निकल गए हैं ना ऊपर कोती। ऊपर में जाके हमन ला गार्डन वगैरह जो भी मिलही, बहुत मजा करने वाला है आगे में। और यहाँ तो फिर पहुँच गए हमन ऊपर कोती और वो हरे जवाहर मीनार और एती फूफा जी मन आत हे। और ये रहिस बढ़िया सुंदर से दुकान, जहाँ कोल्ड ड्रिंक वगैरह कुछ कुछ बहुत सामान मिलत रहिस, यहाँ पूरा ठंडा मिलत रहिस हे। और यहाँ हमन भी ले लेन अपन खाए पिए बर चीज और आइसक्रीम वाइसक्रीम ले हन खाए बर। ओकर बाद हमन वापिस से वहाँ चलथन। तो यहाँ से आप मन देख सकत हव, ये कतका सुंदर दिखत हे और कतका बड़े हे। और यहाँ से तो दिखत हे डैम ह, लेकिन और अच्छा दिखी जब हमन ऊपर में चढ़बो तब। तो वहाँ से ऊपर में चढ़थन और ये कुकुर ह न ओड़िया में बात करत रहिस संगवारी हो मोला। अरे फूल बहुत सुंदर हे, ये बगीचा मन भी बहुत सुंदर हे। और वहाँ गाड़ी पार्क लगत रहिस हे, आप मन देख सकत हव। और ओती पूरा जंगल झाड़ी हे एकदम से। और हमन चलथन ऊपर कोती, और ऊपर म जा जा तो काकरो भी हालत बन हो जाही, काबर कि एकदम सीढ़िया घुमावदार हावय। और डोकरी डाकरी मन तो सकबे नहीं करत रहिस, पर दीदी ले दे के थेप दुबा के ऊपर कोती चेघत रहिस हवय। और मैं तो टंग टंग चेघ गेंव भाई, लेकिन ऊपर में जाके हालत ह ऐसे बेंड हो गे कि का पता, घर में जाके एकदम ऐसे नहीं लागही ना, झन पूछो संगवारी मन। ओकर बाद हम फाइनली यदि ऊपर कोती चेघ गे हन, बहुत सुंदर नजारा रहिस हवय, आप मन देख सकत हो। यहाँ से तो पूरा छत्तीसगढ़ ह दिखत हे, जैसे लगत हे मोला। एकदम सब चीज हे, छोटे छोटे बिल्डिंग बहुत बड़े हे, लेकिन अब का नान कन दिखत हे संगवारी मन, आप मन देख सकत हो। और ती विद्युत और ये जंगल झाड़ी और ये बांध सबसे बहुत अच्छा लगिस हे। आप मन देख सकत हव, ये दे ओकर नीचे में एक और पटाव हवय, जे पटाव से उतना अच्छा नहीं दिखे जितना ये ऊपर से दिखथे। तो हमन और वहाँ छोटे छोटे नाव, नाव मन तो बहुत बड़े रहिस, लेकिन यहाँ छोटे छोटे दिखत रहिस। तो वापिस से हम नीचे की ओर जावत हन, नीचे की ओर उतरत हन संगवारी हो। एकदम छोटे छोटे सीढ़िया रहिस, ओकर नाम से हमन एकदम देख ताक के उतरे बर लागत रहिस। एक बार पैर फिसलतिस तो सीधा डायरेक्ट नीचे मा, जैसे लिफ्ट कस। हमला तो लागबे नहीं करत रहिस भाई। ओकर अच्छा ए मन ला लिफ्ट लगवा लेना चाहिए संगवारी। डोकरी ढाकरी सब्बो झने मन चघही यहाँ लिफ्ट लगवा दिही त। तो संगवारी हम नीचे आ गेन और नीचे में आके मन बगीचा ल देख सकत हे, कतका सुंदर हे। और यहाँ पुल बने हे जो म फुहारा निकले, लेकिन आजकल बंद हो गए। मोला लागत हे कि ओकर कुछ खराबी आ गई ओमा। और एदे फूफा ला देख सकत हा आप मन, बहुत वो भी मगन हे देखे मा। और बहुत सुंदर सुंदर एदे पेड़ पौधा वगैरह लगे रहिस, मोला तो बहुत ही अच्छा लागत रहिस हे वहाँ। एदे कतना सुंदर दिखत हे, आप मन देख सकत हा संगवारी मन, बहुत ही अच्छा। और जो कुटिया वगैरह बने रहिस हे घर वर, वो भी मोला बहुत अच्छा लागत रहिस। फोटो खिंचा के लायक तो एकदम सीन बहुत अच्छा रहिस हवय। फिर यहाँ हमन नाश्ता वास्ता करबो बैठ के, तहाँ के ओकर बाद और एकर ले नीचे जाबो संगवारी। ये तो रहिस ऊपर, लेकिन ओकर ले और नीचे जाबो। तो मैं आगे हवं नीचे मा, जहाँ से हमन समुद्र ल देख सकत हन, मतलब समुद्र तो नहीं, पर वही समझा, काकि बहुत ही बड़े रहिस हवय। तो यहाँ दीदी मन के पास जात हन, दीदी मन का खरीदत हे, ओला देखबो। और इधर चलत रहिस हवय मोटर वगैरह, कुछ कुछ सामान और रखे रहिस हे, तेकर गार्ड जैसे लगत हे। और वहीं हमन ला जाना है, बहुत अच्छा लागत रहिस मोला तो एकदम से। और दीदी ह एती लेवत हे टोपी, तब घाम भी लागत रहिस संगवारी मन। और फूफा ह भी छांटे लागत रहिस दीदी बर टोपी वगैरह ला। और एती जितना खाई खजाना रहिस और कच्चा नारियल, नारियल का पानी बहुत अच्छा लागत रहिस हवय, मैं एक बार ट्राई करे हव। और ये ड्राइवर भैया दीदी मन सामान लेथे, अपन देख सकत हो। और ये दे मैं एक छोटा सा मुन्ना, दादी दीदी मन आत हवय। और ये रहिस मस्त मस्त चश्मा, जेला लेना है ते ह वहीं आ जा, मैं एड्रेस डाल दे हवं। और वहाँ से हमन सीधा टिकट कटाए बर, वहाँ से हमन सीधा आ गए एती टिकट कटाए बर। और दीदी ह टिकट कटाही और फूफा पूछत रहिस कि कतना कतना फीस वगैरह जो भी मतलब बोट अनुसार लिही त। और दीदी तो बोलत रहिस हे दादी मन ल भी जाए बर, पर दादी मन मना करत रहिस। कतका वहाँ से, वहाँ एक छोटे से घर टाइप के बने, बहुत सुंदर दिखत रहिस हे वो भी एकदम से। और दादी मन ला मैं बोलत रहें त नहीं जावा कहत हे, अतना डर म मन तो पूरा हमन गे रहेन त हमन ला ज़्यादा ओमन डरात रहिस। हमन गे रहेन, बाहर में बैठे रहिस एमन, लेकिन डर ओही मन ला लागत रहिस हे। तो टिकट कटवाए हन, दीदी भी टिकट कटवाइस हे सब, ड्राइवर भैया भी, और हमन ला सूटकेस पिंधा दिस हे। ओकर बाद हमन एला पहन के सीधा पानी म नाव चघे बर चल देहन। बोट ए संगवारी मन, जो फिल्म विल्म म देखत रहिथन, तेला आज रियल म देख डारेन, बहुत अच्छा लागत रहिस हवय। दीदी भी बहुत खुश हवय, देख, आप मन देख सकत हा, और मैं भी बहुत खुश हूँ, काबर कि कुछ अलग ही मजा हवय ये बोट चघे के। अपन हीराकुंड जहां त एला जरूर ट्राई करिहा, काबर कि बहुत ही मजा, सबसे ज़्यादा मजा तो यही में है। और एती कतका सुंदर लहरा मारत रहिस हे, मोला तो देख के एकदम खुश लागत रहिस हे। तो मैं बैठते तो कतका खुश लागतिस मोला भाई, एकदम से पता नहीं, लेकिन मजा आ गे। तो हमन नाव में चघ गए संगवारी मन, आप मन देख सकत हा, अति बड़े बड़े लहरा मारत हे। और अभी तो हमन जावत हन, अभी दूर नहीं गए हन, उतना दूर नहीं गए हन, अभी पासेच में हन, लेकिन जावत हन। दीदी भी बहुत खुश हवय दे। और आगे में जो रहिस ड्राइवर भैया हरे, और ओती तो पूरा ओड़िया से राजेश संगवारी मन, एकदम जो भी लिखावत हे ओड़िया में और इंग्लिश में लिखा है, इंग्लिश पढ़े नहीं जानी ते गए हो दिगिस मतलब। और ये दे फिल्म के शूटिंग करे बर मैं हर चल दे हूँ, ऐसे कर रहा फिल्म वाले में शूटिंग करे बर नहीं संगवारी हो, ब्लॉग बनात हवं। और एती पानी के छिचकारा बहुत ही ज़्यादा मारत रहिस हवय, ओकर कारण तो एकदम मैं ह भीज गे रहे हवं कि काबर कि बहुत हवा करत रहिस, त लहरा मन बड़े बड़े उठत रहिस वहाँ के एकदम जोर से। और मोबाइल वगैरह सब भीज गे रहिस संगवारी, लेकिन मोर पास तो रहिस दीदी के आईफोन, तो वो कहाँ भीजी, तभी का होई भाई, वो वहाँ से हम बहुत वीडियो बनाए हन, बहुत साथ दिस आईफोन ह, काकि मोर मोबाइल में चार्जिंग नहीं रहिस हे। अउ ए दे नाव ला देख सकत हव, अउ ए दे हमन सब कोई दीदी वगैरह सब पूरा भीज गए रहिस हे, मोबाइल वगैरह, पैसा वैसा सब, चॉकलेट वॉकलेट पकड़े रहिस हे सब। वहाँ से हमन सीधा आ गए समलेश्वरी मंदिर, और यहाँ दर्शन करे हमन माता के। बहुत ही सुंदर मंदिर हे, आप मन जरूर जहा, अगर जहा वहाँ त जरूर से जरूर यहाँ जहा समलेश्वरी मंदिर संगवारी मन। ए दे, और एती बजरंग बली बॉस हे। एती और कुछ कुछ भगवान माता पिता जो भी रहे, हमन ला पता नहीं रहिस भाई नाम ला, काकि पढ़े नहीं आत रहिस हे, एकदम ओड़िया ओड़िया में लिखाए हुआ है, आप मन देख सकत हो। बस आशीर्वाद मिल जाए भगवान के एकदम जल्दी से। तो संगवारी हो, आप मन बहुत मेहनत करत हन, तो वीडियो के लिए लाइक तो जरूर बनथे और चैनल सब्सक्राइब कर दहा, बेल आइकन की घंटी ल घलो प्रेस करे झन भुलाहू। और आप मन के मनोकामना भी भगवान जरूर पूरा करही। वीडियो लाइक कर दहा। और यहाँ दान पुण्य चलिस, वापिस से यहाँ से हमन सीधा निकल गेन रास्ता घर की ओर। तो संगवारी हो, ब्लॉग ला यही खत्म करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलबो नेक्स्ट ब्लॉग में।